तो नमस्ते प्रणाम, स्वागत बा रउआ सबके राइटर केपी राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। तो उम्मीद करते हैं रउआ सभी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गए बानी भोजपुरी ट्रैक पर भोजपुरी होली संग। ऐसे पहले एगो बात बताए भैया कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा, नया नया मैटर के तलाश में बानी, नया नया मैटर रउआ के नइखे मिलत, अगर हमरा चैनल पे आ गए बनी तो चैनल के लाइक करी, सब्सक्राइब करी और बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो भी वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबके पहुँचे। ऐसे कब भैया कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, भोजपुरी में या हिंदी में। लव सॉन्ग होखे, ऑर्केस्ट्रा सॉन्ग होखे, या बेवफाई सॉन्ग होखे, या झलकुटन सॉन्ग होखे, या धोबी दासू गीत होखे, या विवाह गीत होखे, हर एक प्रकार के रउआ के सॉन्ग मिली हम अलग से बिल्कुल उचित चार्ज पे। तो देखिए आज के गाना कैसे, आज के लय कौन, आज के धुन कौन रउआ के हम गा के बताओ थे। आज से कुछ दिन पहले खेसारी भैया गाना लो कि चढ़ली जवानी देह टूटे आंगड़ाई कि चढ़ली जवानी देह टूटे आंगड़ाई के, सजनवा भजनवा गावेला रघुराई के, कि सजनवा भजनवा गावेला रघुराई के। तो यही ट्रैक पर हुआ सबन खातिर बिल्कुल हिट मैटर होली के लेके आगे बनी। देखिए आज के गाना कैसे बरुआ के हम गा के समझाओ थे। उम्मीद करते रउआ सबके मैटर ही बेहद पसंद आई। तो आई देखी गाना कैसे बा। एगो साली अपना जीजा से कहती है, देखी कौना भाव में कहती है, कैसे कहती है कि गाल पे गुलाल मौली होली के त्योहार बा। ए जीजा कि गाल पे गुलाल मौली होली के त्योहार बा, डाली ना जीजा रंग सर्दी आइल सालावार बा, डाली ना जीजा रंग सर्दी आइल सालावार बा। कि माथा चकराता देह टूटे बथत डाँड़ बा, कि माथा चकराता देह टूटे बथत डाँड़ बा, डाली ना जीजा रंग सर्दी आइल सालावार बा, डाली ना जीजा रंग सर्दी आइल सालावार बा। तो उम्मीद करतनी मैटर हुआ सबके बेहद पसंद आयल है। अगर ये गाना के रुआ फुल लिखवाल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमार कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, कॉल कर सकिले, व्हाट्सअप कर सकिले। रउआ के बिल्कुल उचित चार्ज पे पूरा फुल गाना मिल जाई व्हाट्सअप के जरिए। एक और बात कह भैया रउआ सबसे कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक भइल होखे तो भैया खातिर क्षमा चाहतनी। ऐसे कि हम गायक ना है, रउआ सबके खाली समझा सकिले, बता सकिले, ई रउआ ऊपर डिपेंड करता। अगर रउआ एक म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी कर देतनी तो 100% बाकी होली में गाना बाजी, ये रउआ ऊपर डिपेंड करता। तब मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना लेके, कुछ नया धुन लेके, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक के लिए रउआ सबसे अनुमति चाहतनी। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव।